स्वागत हे आप मन के मोर ब्लॉग पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो और संगवारी हो सबो दीदी बहिनी भाई और दाई मन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। तो एकना मोर नंदी महाराज मन ह तो रखा चुके हे, नंदिया बइला मन ह। और देखो चूल्हा बने हे, ओदे गंजी और एक ठन अउ बइला बने हे माटीच के। त संगवारी हो, ए डहर मेहर बनात हावों, पूड़ी तलने वाली हूँ। त देखो रेडी करके रखे हावों, तलहूँ। और एती बन चुके हे मोर सूजी के हलवा। त एकन हटा दे हूँ संगवारी हो, ओकन देख जानथो ना, रांधत रांधत रबे त एकदम फैले वाला ह अच्छा नहीं लागे। तो चलो मेहर बनात हूँ, ओकर बाद मिलत हूँ, फिर हमन भी करेंगे अपन नंदिया बइला मन के पूजा पाठ। तो बनाबो तभी तो करबो। और फिर चौर के भजिया बनाहूँ। और आप मन काय काय बनात हो तेला कमेंट में जरूर से बनाना। और कौन कौन ला तीजा लेगे बर आथे, तीजा जाने वाली हो तेन ला भी कमेंट में बताना। तो चलो आगे मैं आप मन कन मिलहूँ, तो कंटिन्यू बने रहना। संगवारी हो, देखो नंदिया बइला मन ह पूजा पाठ करवाए बर रेडी हो गए हे। और ओती मोर तैयारी भी चलत हे, यहू डाहन तैयारी करते छाबो। और रंधई गढ़ई भी मोर चलत हे। त लास्ट खाना निकाले के बाचे हे संगवारी हो चौर भजिया ह, देखो आप मन ह। और बाकी पूड़ी उड़ी बन के तो पूरा रेडी हो चुके हे, सूजी भी। तो चलो पूजा पाठ करेंगे। और लइका मन घला खा एकरे मन के तो पूजा करेगा क्या? पोरा तिहार का बधाई देगा? पोरा का हार्दिक शुभकामनाएं बोलना रे। पोरा तिहार के, पोरा त्योहार का बोलते हैं। त एकरे मन के नंदिया बइला संगवारी हो रेडी होके महड़े हे, देख सकत हो आप मन। चलो करेंगे पूजा। संगवारी हो, ए डहर ईशु पार्थ अपन नंदिया बइला के करत हे पूजा। तो चलो पूजा करो, स्टार्ट करो। और दो ठो खरीदे रहेन और एक ठो देखो बनाए हे, उपास दिखत होही आप मन ला। और चुकी पोरा मिट्टी के बने हे संगवारी हो, अतेक सुंदर से। और ओला बनाए हे, ये बनाए हे ईशु हर अपन चुकी पोरा अउ नंदिया बइला। तो टीका वीका फूल वूल लगाओ, फूल वूल चढ़ाओ मतलब। और नंदी लोग के बेल पत्र भी चढ़ा देना, ऊपर में चढ़ाना बेटा फूल को रे। तो संगवारी हो, अपने नंदिया बइला के अपने मन पूजा करत हे। तही मन तो करही है ना। देखो, देखो, एकदम पास से कतेक सुग्घर दिखत हवय। अब आप मन के पूजा होगे कि नहीं होए बताओ। चूल्हा उल्हा में भी चढ़ाओ। और नंदिया बइला के छोटा छोटा हलवा पूड़ी करके खिला देना। और दीपक लगाओ। त संगवारी हो, आप मन के पूजा होइस कि नहीं होए आप मन के यहाँ, तेन ला कमेंट में बताना। और हमन ला थोड़ा लेट हो गया, काबर कि अकेला रांधत गढ़त जानथो ना, टाइम हो जाथे, त बेरा हो गया मोला। और अभी होत हे, तो दीपक को जलाओ ना, दीपक को रे, दीपक जलाओ, अगरबत्ती। नारियल को भी चढ़ाओ, धूप डालो, धूप में भी थोड़ा पानी वानी छिड़क लो, फूल चढ़ा दो। ये बइला मन ला धूप दीप दिखात संगवारी हो, एकर मन के पूजा पाठ चलत हे दोनों भाई के। ओकर बाद महू करहूँ संगवारी हो। और कोन कोन ला आप मन ला तीजा लेगे बर आगे, तेन ला भी कमेंट में बताना। मोर तो अभी नहीं आए हवे। पोरा तिहार के छुट्टी हवे और सब लोग कर लिए रे अपने अपने घर में पूजा। इधर बोलोगे? पार्थ ईशु ला तो देख चुके हैं, तुम दोनों बोलत हो। कैसे रे राहुल, तोर नंदिया बइला के पूजा हो गे? त पोरा तिहार के बधाई दो डहर केराम ला छोड़ के। सब कोई, चारों कोई एक साथ बोलो। लो, लो ना, पोरा तिहार के बधाई करके। हैप्पी पोला बोलो ना यार। हैप्पी पोला। छत्तीसगढ़ी म बोले बर तो मोला दिक्कत होथे ता। संगवारी हो, देख ना, छत्तीसगढ़ी में बोले बर मोला शरम लागत हे, है ना रे? तो संगवारी हो, पोरा तिहार तो मना डलेन और तीजा लेगइया मन के भी आना जाना अब चालू हो चुके हे, लेकिन मोला भी आत रहिस संगवारी हो, और मैं तो आज नहीं जाने वाली हूँ, ऐसे करके बोले हों। और मैं हा जाहूँ करू भात के दिन, तो फोन बस एक्सेप्ट करे हूँ संगवारी हो, मतलब कि फोन करे रहिस हे आन का ऐसे करके, तो मैं बोले हूँ आबे तो, लेकिन मैं आज नहीं जाऊँ ऐसे करके, मैं हर करू भात के दिन जाहूँ संगवारी हो। और आप मन आज चले गए का तेला कमेंट में बताना। तो अतना दूर ले आतिस संगवारी हो, है ना, पहली उंहचे धमतरीच में लोकल में रहे हूँ, तब बात अलग रहिस हे, अभी थोड़कुन मैं ह दूर जगह में आ चुके हूँ, त आतिस अउ जातिस अउ मैं जाते हूँ, का मतलब पड़तिस, एकर सेती मैं हर मना करे हूँ। त मैं पोरा के दिन तो नहीं जाऊँ, सीधा करू भात के जाहूँ ऐसे करके। तो चलो संगवारी हो, आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहना, और ब्लॉग में बने रहना नहीं बोलो संगवारी हो, लंबा हो जाही, काबर कि पूजा पाठ के पूरा डाले हूँ, ब्लॉग में मत बने रहो। चलो ये वाला वीडियो ला एंड कर देथन, और नवा आहू ते मन हा चैनल ला सब्सक्राइब कर ले रहू, आगे फुल एंजॉय करे मिली तीजा पोरा के। और पिछले साल वाला भी देख लेना संगवारी हो, पूरा ब्लॉग डले हुए हावे, चैनल में जाके देखू आप मन हा। नया हो सब्सक्राइब करू, भर भर के लाइक करू, बढ़िया बढ़िया से कमेंट करू और शेयर घलक करत जाहू संगवारी हो, फैमिली ब्लॉग हरे। तो चलो ये वाला ब्लॉग ला एंड कर देथन। अब कौन कौन ना तीजा चले जा चुके हो और कते दिन जाने वाला हो, तेला कमेंट में जरूर से बताना, ठीक है संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा बाय बाय।